गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वागी साध्य सुमनसः सर्व अर्धानाम् उपक्रमे यं नत्वा कृत कृत्यासुः तं नमामि गजाननं विघ्नेश्वरो वीराय शुक्लमाल्याम् आभराय च ईशपुत्राय देवाय गणानां पतये नमः। मंत्रपुष्पं समर्पयामि। प्रदक्षिण नमस्कारां साष्टांग नमस्कारां अनेक कोटि नमस्कारां समर्पयामि। ब्रह्म पैकी लेచి स्वामिनः अभिषेकाख्यं कर्म करिष्ये। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमन्यवतो नैनवे नमः। नमस्ते स्वधन्वने बाहुभ्यामवते नमः। या दैव शिवतमा शिवं बभूवते नमः। शिवासरव्यायातपतया नो रुद्रमणया याते रुद्रशिवा तमोरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्तापिताभिषेः यामिषं गिरिकन्दहन्यस्तवे शिवाङ्गिरिकृताङ्गुरुमायुवं जयपुरुषञ्जगतो शिवे नमससा स्वागिरिताश्चावधामसि यथा नस्तर्वनिजगत यत्पूर्वं सुमनासव अध्यवोदय वृत्ता प्रथमो देव्योऽभिषवो अहीकुस्तदवान् जम्भयं सर्वात्मयासुधान्यः असुरस्ताम्रो अरुणभुजभद्रः ये देवानो रुद्रादितो विश्वश्रिदासः व्रतो वैशाखं वेदयेमहे असभ्यो वसर्पदिनीलग्रीभो विलोसितः उतैनं गोपाग्रशङ्कचन्द्रहार्यः उतैनं विश्वाभूतानि च विश्वोहृदयानः नमोऽस्मरीरग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे धोये दत्त्वा नमः तेभ्यो चरणं नमः ब्रह्मजगन्वनस्तुभयोरात्मयोज्यां यास्तते हस्तैषवपराता भगवोप अमदच्चदनस्तवं सहस्राक्षतते सुते निषीव्य दल्यानामुखाशिवो न सुमना भव विद्यन्तनकवर्धिना विशल्यो भानवाकुमुटाम् अनेनन्नस्ते जव आभुनस्य निषिद्धिः याते हेतुर्मेदस्तमहस्ते बभूवते नमः नयास्नान् निःस्वदक्ष्मया परिपूजा नमस्ते स्वायुधायान सदाय विष्णवे भाभ्यामदे नमो बाहुभ्यां सर्वधन्वने परिचयन्वनवेति रस्मान् सुनत्तु विश्वदः अथो ये शिरसाय निजयितं शम्भवे नमः। राय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाय त्रिकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय निराय नवेश्वराय राजवाय नमः व्याधिनेभ्यो विविद्यन्ते दस्ता ओ नमो नमो नमः वो नमो नमः विद्येभ्यो विद्यन्ते नमो नमो राजेभ्यो राजपतिभ्यो वो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यो वो नमो नमः विरूपेभ्यो ईश्वरूपेभ्यो वो नमो नमः महभ्यः सुभगेभ्यो वो नमो नमः रतिभ्यो तथेभ्यो वो नमो नमः तथेभ्यो रतपतिभ्यो वो नमो नमः किष्णाभ्यो वो नमो नमः
सहस्राणि सहस्रतो ये रुद्राणि भूम्यां